अस्सलाम अलैकुम ವಿಷನ್ 6/6 ಎಯಿ ಕೊಮ್ಮೆವಸ್ ಮೀಹೆಗ್ಗೆ ಆದಾಗೆ ಗೊತ್ತ ಲೊಲ ಫೆನ್ನ ಫೆನುಮಕಿ ಕೋಂಚೆತ್ತೆ ಮಿಯಾ ಮೆದು ವಿಯಕೊದ್ದಿನು ಮಂಗ್ ಹೀಕುರನಿ ವೀಮೆ ಇಂಗೇನಿ ಕೀನೆತ್ತೆ ಕೊಮ್ಮೆವಸ್ ಮೀಹಕ ಮಿ ಫೆನ್ನ ಫೆನು ಕಿಹಾ ಸಾಫು ಕೊತ್ತೆ ಫೆನ್ನನಿ ಮೀಚೆಂಗ್ ಇಂಗೇನೆಯೇ ಮೀತಿ ತರೈ ಕೊಗ್ಗೆ ಟೆಸ್ಟ್ ಕುರಿಯೇ ಎಕನಿ ಇಂಗೇನಿ ಮೀತಿ ಕೀನೆತ್ತೆ ಟೆಸ್ಟ್ ಕುರಾನಿ ಮೀತಿ ತರೈ ಕೊಗ್ಗೆ ಕುರಾ ಟೆಸ್ಟ್ ಕಿಯಾನಿ विजुअल अक्विटी टेस्टिंग मीति पुरानी विजुअल अक्विटी चार्ट किया चार्ट गे मी चार्ट गे एकी बहुंग हुन्नाने ए कोम्मे बस लैंग्वेज गे नुवत मीति डिजिट्स गोता अदि नुवत कोम्मे ई चार्ट नुवत सी चार्ट गोता वस हुन्नाने वीमे ई चार्ट नुवत सी चार्ट गे बलनी एतिगे ई कोम फरात कत्ते एंबुरी फोती ए कनई फरातन्न वातु फरातन्न मच्चन्न दरन्न एकी अकुरुतंग एकी बोडुम फरागे कुडा कुडा अकुरुत काजे हेंदे मीति अरेंज कोप्पे हुन्नाने मीति कुरा एरा हमीटर दुरुगे नुवत विहि फूट दुरुगे मीहें इत्ता होरेगे फहारकु लोले टेस्ट कुराने ए फस्ट कनई फरातुलो देन वाई फरातुलो एगोता मीति कियमु आनेइरु कों फायग्गे ओई कों अकुरेते एमिहक रिवेच्च साफु को फेन्ननी एहा वरें ओइति एमिहग्गे विषनकी वीमा ही कुरो मिसालक कोम्मेवस मीहक्के मीति टेस्ट कुरा एरु एम्मे फुरेतम लेटर ए एम्मेंके मतीगे ओई बोडुकों ओई अकुरु एकनी वकिवनी एगे मानेयकी कोम्मेवस आदागे नॉर्मल मीहक 10 मीटरुगे ओन्नैति मि मीहाय मि टेस्ट कुरा मीहाय मीति फेन्ननी हुस हमीटरुं एकनी एगे मानेयकी एचें एमिहायगे विषने हमे नु नॉर्मल नु वीमा एगे दरु फाली ही कुरो 6/36 then anani 6/24 then 6/18 6/12 6/9 then 6/6 ही कुरव एमिहकु कियमुं आस मी 6/9 फाली ए सेकंड लास्ट फाया जहे दें एमिहा कियनी एगे माने की कोम्मे बस आदागे नॉर्मल मी है 9 मीटरुगे फेन्न एति मी टेस्ट कुरा मीहाय फेन्ननी हुस हमीटरुं एकनी एहम वीमे वस एमिहागे मी फेन्न फेनु नॉर्मल एनु कोम्मे वस रिफ्रैक्टिव एरर एंग ओबोय मीति करेक्ट कुराने लेंस लैगे एमिहकु मी दरु फाया जहेदे कियनी विये एकनी बुनेवेनी एमिहगे विषन नॉर्मले विमा ही कुरनी दें पहारकु टेस्ट कुरंदायरु एमिहगे विषन 6/6 ओती विये एगे माने की कोंचेत्ते मिया देतरी विये विजय शुक्रिया।